ओलग्गी जोहार होरमरिन। एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता ओन्टे लोक डंडी मेन्तओन हाँ, तनी कुना रागे जे रई, तनी कुना बदलारआ ओंगी, आंगे ना एन माफी चाहदन। और नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके और कमेंट नू तेंगके का ई डंडी नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एका बारी पाड़नर हाँ। एन निमा गे ऑप्शन चिआ लगदन का अक्कुन ता बेड़ा जे रई, आद अक्कुन ता जे चंदो रई, आ चंदो अबड़ा नुम ई डंडीन पाड़नर, आंगे ना नीम इदिन याद नन्ना गही चिहुट ननके और पद्दा खेप्पो नू तो नीम मेंजका गुट्ठी रअदर हन का ई डंडीन एका बारी पाड़नर, आंगे ना नीम कमेंट ननके। एन निम्है कमेंट गही असरा एरोन का एन इवंदा डंडी गुट्ठी तेंगदन तो नीम डंडी गही रागेन चाहे अदी गही जे बिहैत रई अदिन नीम बुझुरदर का मला हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। एंके देलो लाल साड़ी, के देलो पियर साड़ी, के देलो लाल साड़ी, के देलो पियर साड़ी। ई भौजी गे के देलो कान का लोला, हाय रे हाय, भौजी गे के देलो कान का लोला। के देलो लाल साड़ी, के देलो पियर साड़ी, के देलो लाल साड़ी, के देलो पियर साड़ी। ई भौजी गे के देलो कान का लोला, हाय रे हाय, भौजी गे के देलो कान का लोला। ई सैस देलो लाल साड़ी, ससुर देलो पियर साड़ी। ई सैस देलो लाल साड़ी, ससुर देलो पियर साड़ी। ई भौजी गे सैया देलो सोभेर सिंगार, हाय रे हाय, भौजी गे सैया देलो सोभेर सिंगार। ई सैस देलो लाल साड़ी, ससुर देलो पियर साड़ी। ई सैस देलो लाल साड़ी, ससुर देलो पियर साड़ी। ई भौजी गे सैया देलो सोभेर सिंगार, हाय रे हाय, भौजी गे सैया देलो सोभेर सिंगार। एरा ई डंडीन और हूँ, एन्देर बअनर, रागे होअर की किर्तअर बिड़दअर की पाड़नर एन्देर नाका ई डंडी रिझरंग नन्ना गही डंडी हिके आगे ना हाँ। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन और ई डंडी नू एन्देर भाव रई, विशेषकर इया ओन्टे कनिया मइया गे डंडी पाड़का रई का कनिया मइया गे, मतलब जे सिंगार पतार रई, चाहे अत्तना पुन्दुरना रई, अदिन ने ने हरा चिच्चर हन एन्ने लेखा हाँ। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन, अदी गही भावन हूँ बुझुरकर हन, और डंडी निमा गे दव लगिया होले लाइक, शेयर और कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर होले चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।